संगवारी हो, आज के ये वीडियो म ये प्रश्न ला हमन हल करबो। प्रश्न का बोले हे, उपयुक्त विधि चुन कर हल कीजिए। ठीक है, हमन ला प्रश्न दिए जाही गुणा वाला, है ना, त वोला हमन ला देख के समझना है कि कौन से विधि द्वारा वह बनही, है ना, तथा अपने उत्तरों की जांच कीजिए। तो जो बीजांक विधि के सहायता से हमन उत्तर के जांच करथन, तो बीजांक विधि के सहायता से हमन उत्तर के जांच करबो। ठीक, हमन ला जो प्रश्न दिए रही, वोला देख के समझना है कि एमा कौन से विधि से ये हल होही, और ओकर बाद ओकर हमन बीजांक विधि से उत्तर के जांच भी करबो। ठीक है संगवारी हो, तो चलो शुरू करथन। तो संगवारी हो, ये हमन ला प्रश्न क्रमांक 4 दे हवय। ठीक है, एला भी एक न्यूनेन पूर्वेण विधि से हल करबो। काबर दो संख्या म से जो एक संख्या हवय, वो ह केवल 9 से बने हुए हवय। एकर सेती हमन ला पता चलथे कि एला एक न्यूनेन पूर्वेण विधि से हल करना है। ठीक, अब एला हल करथन तो एमे लिखथन हमन 2 1 1, है ना, 2 1 1। ठीक है, ओकर बाद ए मेरा गुणा और ये मेरा 9। ठीक, तो संगवारी हो, एक न्यूनेन हरे, एकर सेती एमा एक कम करबो। ठीक, और एक फर्क ये हवय कि एमा संख्या ह समान नहीं है। ठीक है, एती बर 3 अंक दे हवय, एती बर 2 अंक है। ठीक है, तो एला थोड़ा से अलग तरीका से हल करथन। ठीक है, तो जब ये 211 म 1 घटही तो कतका मिलही? 210। ठीक है, ओकर बाद ये 99 ला आप मन ला ऐसे लिख देना है। ठीक, ओकर बाद जब 211 म 1 घटथे तो कतका मिलथे? 210। ठीक, तो घटा दो, 9 म 0 गिच तो 9, 9 म 1 गिच 8, अउ ओकर बाद एला बना लो आप मन हा 10, तो ये मेरा आप मन ला 1 जोड़े ला परही। ठीक, तो जब 10 म 2 गिच तो 8, 1 म 1 गिच 0, अउ 2 के 2। ठीक है, तो ये जो है, ये आप मन के उत्तर हरे, का हरे हा? 20,889। ठीक है, आंसर, उत्तर। तो संगवारी हो, ये तरीका से ये प्रश्न ला हमन हल करेन। थोड़ा से अलग हवय, काबर एमा जो संख्या हवय, वह समान नहीं, एती 3 अंक है, एती 2 अंक हवय। ठीक, तो संगवारी हो, जब अभी हमन ये 211 म 99 के गुणा करेन, ठीक है, तो हमन ला पता चलिस कि हमर उत्तर 20,889 आए है। ठीक, अब हमन का करबो, ये उत्तर के हमन बीजांक की सहायता से का करबो, उत्तर के जांच करबो। ठीक है, तो एक सूत्र हवय गुण्य का बीजांक। ठीक है, तो गुण्य काला बोलथन हमन हा, ये पार के अंक ला बोल देथन गुण्य। ठीक है, और ये पार के जो अंक हवय एला का बोलबो? गुणक। ठीक है, तो गुणक का बीजांक, ठीक, बराबर गुणनफल का बीजांक। तो ये जो हरे, ये हमर का हरे? गुणनफल। ठीक, तो पहली हमन गुण्य के बीजांक निकालबो 211 के, है ना, 211 के बीजांक निकालबो। ओकर बाद ये 99 के भी बीजांक निकालबो। ओकर बाद 20,889 के भी बीजांक निकालबो। ओकर बाद जो भी बीजांक आही, ओला सूत्र म रखबो। ठीक है संगवारी हो, तो चलो बीजांक निकालथन। 211 के कैसे निकलही? 2 धन 1 धन 1। ठीक, अब आगे तो कतका होगे? 2, 3, 4, तो 4 आई, तो 4 ला गुण्य के बीजांक के जगह म लिख देथव। ठीक, अब एकर तो कोई भी संख्या यदि 9 से बने हुए हवय, है ना, तो ओकर बीजांक 9 ही आथे। ठीक, तो एकर निकाल देथन 9 धन 9। ठीक, तो 9 9 कतका होही? 18। ठीक, 18 दो अक्षर में है, फेर एला तोड़व, 1 धन 8, तो 8 अउ 1 9, तो एकर बीजांक कतका आइस? 9। ठीक है, अउ एकर दोनों के बीच में गुणा के चिन्ह हवय, है ना। अब एकर निकालथन, तो 2 धन 0 धन 8 धन 8 धन 9। ठीक, तो देखो, 8 अउ 2 10, 8 18, है ना, 18 अउ 9 कतका होही? 27, ठीक। तो 27, 27 के आगे निकालो, 2 धन 7, तो 7 और 2 9, तो एकर बीजांक भी कतका मिलिस हमन ला? 9, ठीक। अब एला थोड़ा से हल करथन, तो देखो एती 4 अउ 9 के जब गुणा होही तो 9 चौक कतका होथे? 36, ठीक है। एती कतका है? 9। 36 के बीजांक निकालो, 3 धन 6, ठीक है। का ये है? 6 अउ 3 9, ठीक। अब एती बर का हवय? 9 हवय ना, तो ये 9 अउ ये 9, ठीक, दोनों पक्ष हो गए बराबर, मतलब जो हमन उत्तर आए हवय वो बिल्कुल सही हवय। तो संगवारी हो, ये तरीका से हमन ये प्रश्न के हल करेन, और यदि जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करेंव, अगर आप मन के समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, और घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा है कि जब भी मैं हा ये चैनल मा आप मन बर वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिलही, और आप मन वो वीडियो ला सबले पहली देख पाहू। साथ ही प्रयास करहू संगवारी हो, मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिंकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय और ना ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो प्रयास करहू संगवारी हो, आपके माध्यम से और मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।